हाँ तो प्रणाम प्रणाम, हम फिर आ गईनी। तो हाँ भैया, हम फिर आ गईनी। हम खरे खरे प्रणाम करतनी रउरा लेके। आ थोड़ा मोड़ा जवन लड़की हमरा पर लाइन मारतनी उनको के प्रणाम करतनी। तो भैया लगी हमार बचपन की कहानी रउरा सुने नु रउरा पगला से हम पगला। सुनी, हम जातनी पढ़े, उ ना जात रही पढ़े। उ जात रहे पढ़े तो हम ना जातनी पढ़े। और समझ सकतनी हमरा में कितना ओकरा में हमरा प्यार रहे। एकरा कहल जाला प्यार, एकरा के ओरिजिनल प्यार कहल जाला, ओरिजिनल प्यार। तो हमरा से भी बहुत प्यार करे, हम ओकरा से भी बहुत प्यार करी। जी हाँ, अब बताई कि जैसे कि हम पढ़े जातनी, हम ओकरा के पेंसिल सोहक दी, हम खुद ही तूर तूर के लिखी। अब बताई इतना प्यार दिखले बानी। हाँ, हम इतना हमरा से प्यार करे ओकरा। तब ओकरा के मास्टर जी मारस तो मास्टर जी से हमू कहीं ना, मास्टर जी रउरा अन्याय करता नहीं, हमरो के मारी ओकरा के मारता ही। तो मास्टर जी दोनों के मारस। तब इतना प्यार ओकरा देखो तनी कहीं ना मिली अभी देखे के। हम ऐसे ही सब प्यार करेनी। फिर बाद में हमारा पता चलता लो ई तो दूसरा से बतिया ले। हमरा के बतियावत रहे तो हम कहीं कि हमार ही हो, और ओकरा के बतियावत रहे तो वो कहता हमार ही हो। लो तब तो हम बहुत शौक में पड़नी। तब पूरा एकदम सीआईडी खानी, एकदम जांच करनी दया, पता कर जल्दी कहाँ टका भिड़ल बा एकर। तब तो पता चलिए गया कि पता ही चलल कि हमरा से प्यार ना, हमरा से प्यार ना, हमरा से खाली व्यापार करत रहे, व्यापार। प्रणाम भैया लगी। अगर कल दूसरा पार्ट कल आई फुल वीडियो, तो अच्छा लगली तो लाइक कर दें, कमेंट में अपना विचार जरूर दें। आप वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कर दी, और चैनल के सब्सक्राइब करके रखी, घंटी के एकदम ऑल पर कर दी, कल नोटिफिकेशन चल रही वीडियो के, कल एकदम धूम धड़का वाला जाए। तब प्रणाम।